लटी रमण गधना पर लटी रमण अर्थे तो या जुगर केते नारी संगे कही देव बाप धन सत्य जुगर केते गटी नारी करी लटी रमण गसुना पर लटी रमण अर्थे तो या जुगर केते नारी संगे कही देव बाप धन আর এই কথা যদি কহি দেব মতে হাউতিমি গহ গহ আর এই কথা যদি কহি দেব মতে হাউতিমি গহ গহ গসুনা আমার হাউতিমি গহ গহ আর কথা গুটে আজি পচারু শুনা পুরাণ দেখাই কহ আর কথা গুটে আজি পচারু বাবু পুরাণ দেখাই কহ बाबू गो सत्य जुगरे हाँ केते नारी संगे रमण करिथिलो सते हट्टा हंता फुसला फुसली हमने नहीं चले जानी थिबा तो कहबो आ नहीं जानी थिबा तो खटखसरा सीधा आगो मामू हटा मत बुतले हवा ठीक था गपिला बाबू गो दुती गो सत्य जुगरे हाँ हाँ केते नारी संग रमण करिथिलो हाँ आर तेतया जुगरे केते नारी संग रमण करिथिलो हाँ हेटा टिके बुझाई करी कहबो होय आर इटा फिर मन ध्यान देके सुनु तो इटा द्वापर जुगटा मन ध्यान देके सुनु तो हाँ बाबू गो ओ आगो द्वापर जुगरे केते गटी नारी रखिथि लटिया बरी गसुना मर रखिथि लटिरा बरी और एही कली जुगे केते नारी संगे कही देव बंशीधारी और द्वापर जुगरे केते गटी नारी रखिथि लटिया बरी गसुना मर रखिथि लटिया बरी और एही कली जुगे केते नारी संगे कही देव बंशीधारी अन्ना गछुआ बोली जीवी की परत फणा न टकीले सते अन्ना गछुआ बोली जीवी की परत फणा न टकीले सते बाबू गा बाबू कथाटे पत्र छतते सुना रे राजा कथाटे पत्र छतते बाबू गो द्वापर जुगरे केते गोटी नारी तुम आबरी गिर थुइथिलो आर रमण करूथिलो हेटा टिका गुट गुट कर बुझाई दबो आर कली जुगरे केते नारी संग रमण करूथिलो जे हेटा टिका बुझाई गिर कहि दबो जदी कथा बुझाई गिर कहि दबो सत्य हमने नाग छुआ बोली गिर भाबो सत्य हेले मोर गुरु का बोलु छन जानि छ तमर गुरु हाय तमर गुरु के देखो हतो देखमा तुम्हें नहीं सुर पाइबा नहीं गो ताहले मन ध्यान देगी सुनु थो हां बाबू गो वो अरे बोले पंचानन कह बाप धन ताकर गुरु ना कहला बले डिस्टर्ब ना करो आर्थर कह का बोलो बाबू गो हां हंता नहीं गो इरा काना होछ जानि छ खाना होचे गो बाबू गो वो अरे बोले पंचानन कह बाप धन गुरु तू करिबु मते हां আর যদি সে নাই কহি পারুছ 55 বলে যে কি দেবঙ্ক উপরে দেব মহাদেব রানী যে লিখিছ বলে আর খাই উপর বুকুর হেবু
बाबू गो ও বাবা যদি তোমার গুরু নাই শিখাই থিবে হ্যাঁ হেমর গুরু 55 বাঘ নিকে আসবে যে শিখাই দেবে হে আইটা কেন পুরাণারে আছে যে হেটা গলা টিকে বুঝাই গিরি কহি দেব আর যদি নাই কহি পারবো সিধা তোমার খট খসরাবে যে পাইন গলবা দেখ তো আমি যে আমার সজনী আবে রে আমার কামটা করবে বলি আমি কেতনে কেতে উষো থালা বেলকে যদি নাগ ছুয়া হয় তোর তোর ফণাকে টেকবু নালে মতে গুরু করবু আগ পিলা মতে গুরু করবু বলি নাই কহবা হেমর গুরু কে গুরু করব বলিছে ও হেনতা বলো হে যে কহেমি হ্যাঁ কথা রে কহেমি না হে কহি দিয়া তো আগো স্বভাবে তু নারী তলজ্জা নাহি রে জ্ঞান কাণ্ড কথা জানিবু কাহি খ খ খ খ খ খ খ আগ মোর জ্ঞান কেতনো কানে কান তোমার জ্ঞান গো দেখ তো ইবা শহে পদ পত্রালে আর বাবুটা পদে নাই সরবার তালি খ খ খ খ কানা খাইবে যে কহত আগো স্বভাবে তু নারী তলজ্জা নাহি রে জ্ঞান কাণ্ড কথা জানিবু কাহি পর পুরুষকু করু আসরা আগো বজারকু নেই বিকু পসরা যে কথা কহু ভারি বড় ইমানে বজারে কানা বিছন জানিছু কুবি শাক আর মূলা শাক শুন তো এ হাত যেতে বেলে পহেলা স্টার্টিং হেছি নে গা 10 টাকার 3 বিড়া বলে যেলে কি হে না ঘিনবে পছে ই গোদা কো 5 বলে বি মোর দাসে খালি কিন্তু না কি নাই যে না ই মাঝি মানে ডাকুতিস ই বাইগন 5 টাকা আলু 10 টাকা 5 টাকা হরেক মাল বলি পিলা মানে ডাকুতিস কি টুকল মানে ডাকুতিস আগো তুমি যাইছদন বাজার के पिला माने डाकुती चल गिने यारे सस्ता हला 5 टाका किलो दौड़ा बोलुती सर আর কারণ আমার টুকল মানে ডাকুতি চল আমার টুকল মানে বসি থি जन तुम বাবু রে সময় অবিরাম গতিরে যাউছে কাহাকে নাই টাকে বুঝলু আর সজনী যেন কথা গুটে পতরাইছন কহি দেমা হে খুলি খুলা গির কহি দে গুড গুড কি সত্য যুগরে ভগবান কেতে নারী রমণ করিଥିଲେ ত্রেতা আর কেতে দ্বাপর কেতে আর কলিরে কেতে যে দেখো তো যদি সংখ্যা হিসাবে কহবি না গা আমরা 10টা 20টা সহস্র সহস্র আমি রমণ করিছি বুঝলো ই মোর মা বহন মোর দাদা ভাই মানে তো সভে জানি ছন যে দ্বাপর যুগরে 16 শস্ত্র গপি রমণ করিছিল যদি দ্বাপরে 16 সহস্র বলে আকে কেতে হইতবা চিন্তা করো আর সত্য তেতয়ারি কলিটা তুমি তিনটা যুগটা কহবা আমি গুটে যুগটা কহি বাবু রে কহি দেমা আগো শুন শুন মোর দুতি সহি হেউছে মাগর কানা ফিলি রে দেখুছ মো ডিসপ্লে भी চড়কাই দেবে না খান লাগুছে আগো শুন শুন গো দুতি সহি এ তোর হেতু চেতা দেই গো শুন শুন গো দুতি সহি যাহা পচারিল মতে যাহা পচারিল ধন যাহা পচারিল মতে দুতি গো হে গুটা গুটা দেমি কহি গো শুন শুন গো দুতি সহি এ তোর হেতু চেতা দেই গো শুন শুন গো দুতি সহি तुमको कोहमी भेदेगी गो नाके काने तेल देगी गो सुन सुन गो दुती चोही देखो गो बड़मा माने इ नाके के तेल देसी इ पिला हेंता पाठ पड़ी छन इटा से ज्ञानी का बोलुछि हे तुम्हर नौकर यदि माटी पसी थिबा बोले हे तेल देले बाहर बाबर सका दुती गो हागो जहा बजा दिलो मते जहा बजा दिलो मते जहा बजा दिलो मते दुती गो गुटा गुटा देमी कोही गो सुन सुन गो दुती चोही हाय हाय ए तोर हेतु जता देगी गो सुन सुन गो दुती चोही सत्ते तीनटा मागले 4टा पिला मन ना होते पपुन दिला हाय हाय मोरगान ना गुड़ी बाली सत्ते मोरगान ना गुड़ी बाली हां कोणता बाके गुड़ी बाली अंता का तोचेटा ऊपर गुला चिग्गो तोचेटा ऊपर गुला चिग्गो मा ए दुती काय हला हे तोर गुला के धरी हे तोर ओटा के सोना सत्ते इधर का बोलवा मोटा काम बोलवा ते मोटा जाम खुट्टा किंदरी किंदरी छा फुट्टा चिंता गरम हो जाए तुमर अंडा फरछा घुले जीवा उठे ना फुटे तोर मुर्खा खाए न
দেখো তো ঘা बिल्कुल नहीं हिला नी हला हम्म इचन का बोलबा काम बोलबा किना जाम फुटा किंदरे चा फुटा गुड़ा का ढुकली चा फुटा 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 जल्दी फुटा बोला देखो तो घा चेष्टा करो दे कान देरी दे पुना मोला केनता होउचे मोला देखो था अच्छा गोजा अवश्य केनता होउचे रुक रुक गोजा अवश्य रुक मोई ठुकले दामर घुसली मामा डिचार पो দুটি গো বাবা আগো শুন গো দুটি চহি এই তোর হেতু যেতা দেই গো শুন গো দুটি চহি যাহা পচারিল মতে যাহা পচারিল মতে যাহা পচারিল মতে দুটি গো বাবা গোটা গোটা দেবী কহি গো শুন গো দুটি চহি এই তোর হেতু যেতা দেই গো শুন গো দুটি চহি सत्ते कदली को चोराल तो हा हा आलमपुर कदली को चोराल तो हाय हाय नागो धनो का है लागो कपुन डुलिया कहू जे धनो का बोले छे हटा मोर सेटिंग है छे आगे रे आइला बेले सेटिंग करी दै छे गो जवाना देखि छ कि मागो कलरिंग हे होय छे দুটি গো बाबा আগো শ্রী সত্য যুগরে 64 সহস্র বই রবণ কলি গোধন हाय हाय আগো ত্রেতয়া আছিলা তার অর্ধে খেলা আগো 32 সহস্র পুণ हा দেখুছ সত্য যুগরে 64 সহস্র নারী রমণ করিଥିଲେ 64 হ্যাঁ মা তোমার ধন্য পিণ্ড এবা কুষ্ঠ পিণ্ড দেখ রে বুয়া ই মানে খাম খেয়ালি লোকটি বলে ভাবুথিবে आ मी हेंता काम तरी मामूर पिंड देख तो দুটি গো बाबा আগো শ্রী সত্য যুগরে 64 সহস্র বই রমণ কলি গোধন हाय हाय ত্রেতয়া আছিলা তার অর্ধে খেলা আগো 32 সহস্র পুণ फिर 32 64 সহস্র সত্য যুগরে हां हां এবং ত্রেতয়া যুগরে 32 সহস্র নারী রমণ করিଥିଲେ देखो गो तुम हेतकी पारबो करी गुटे आला सिड़ी डाक छाट पिला जा 64 याडा 32 लगई देव चल कोटा देखछ आ দুটি গো बाबा আগো দ্বাপর যুগর কথা দ্বাপর যুগর কথা দ্বাপর যুগর কথা তোতে কোহেমি বুঝাই গো শুন শুন গো দুটি আরে দেখো
গোররা মারার মেঢ়ি মার কেন দেখ কেনতা হচ্ছে তোমরা তোতে কহেমি বুঝাই গো দেখুছ হে তোতে কহেমি বুঝাই গো চুন চুন গো দুতি সহি সত্যি দুতি গো तुमको कहेमी बुझाई गो गो दुती सही हे तोते कहेमी बुझाई गो चुन चुन गो दुती सही आगो द्वापर जुगरे 1600 नारी गो रमण करिथिली गो धन ए कली जुगरे 800 मुई देवी ओछि गो प्रमाण सत्य देखुछ दुती गो बाबा आगो ई कथा तोर कहि देली ई कथा तोर कहि देली ई कथा तोर कहि देली जा तु आनी दे बुराई गो चुन चुन गो दुती सही बुआ गो जेन हित पे टूण के मोरी दउछन का सत्य जदी हंदा है जाता ना का आ देखत सत्य पर हंदा है जाता आ बुआ गो तुमको कोहे में बुझाई गो चुन चुन गो दुती सही ये तोर हेतु जता देई गो चुन चुन गो दुती चोही दुती गो बाबा देखो थनो जेंडा पतरे छिलो कहि देली हेले सजनी तुमे टिके जो से मोर धन मालिक आनी देबो जाओ आ देखो राती 4टा बजला न मोर सुन आ तुमे जो से मोर धन मालिक आनी देबो जाओ बाबू को ओ जीवाटा जिमी गपिला हां हेले मते काना देबो कहत काना देबार कथा कहूजो तुमे खाली काना नेबो खाली कहो बाबू को ओ मोर दुही हाथ के हां सुनार चूड़ी 4 पर 8 पर हंता আর মতে তা পাটা শাড়ি খনে দবা আর মোর ব্যাকে গোটে হারটে দবা আর এটা টাইল ধরা সারে দবা সতে আর কানা দবা জানিছ हां মতে বুলেট গাড়িতে দবা আর কলরিং ছতা গোটে দবা বলে জিমি সতে का হ্যাঁ बाबू दुती सजनी हमर जेहेतु एडकी बड़ काम दे करबे ई सामान पाती देवाटा गुटे गुटे कथा का रे बाबू दुती को बाबा तुमको केनता जिनिस माने देबे जानी কেনতা কে দবা গো तुमर हस्त को रतन चूड़ी হায় হায় आगो घिनी दे मी गुटे হ্যাঁ ये धन घिनी दे मी गुटे সত্যি एक्सेल गाड़ी দেখুছ কাই গো ই পিলা কানা ভয়রা হইছ মুই তো বুলেট গাড়িটা ঘিন দেবা বলি চাই মানে এক্সেল গাড়ি पर ঘিন দেবে হ্যাঁ का बोलो बुलेट गाड़ी नेबो হ্যাঁ গো ठीक আছে तेमा ये धन घिनी दे मी गुटे হ্যাঁ হ্যাঁ बुलेट गाड़ी ये धन रुड़े जाउथिब चढ़ी गो मोर दूते का तुम्हार पनत काली जीवा उड़ी गो मोर दूते का
দুতি গো বাবা আর কেনতা জিনিস মানে দেবে জানিছ আর কান্দা বাগো আগো সায়া ব্লাউজ ডিস্কো ফিতা হায় হায় আর ঘিনি দে মি গুটে সতে আগো ঘিনি দে মি গুটে পতর ছতা পত দেখুଛୁ না না মুই পতর ছতা ঘিন দেবা বইলি কা কি ছতা পতা না সে ডিস্কো ছতা কলরিং ছতাটা ঘিন দেবা তুই ডিজাইনটা জানি গুটে নাই গা ডিজাইন ছতা বড় ডিজাইন ছতা মতে ঘিনি দেব আগো মামু হে পতর ছতা খরা হেলে সুকি গিরে পতর ঝড়ি ଯିବା দুতি গো ବର୍ଷା ହେଲେ ଯେ କୁହି ଯିବା আগো ঘিনি দে মিধন হায় হায় ডিজাইন ছতা পিন্ধি বুলিবু গরত লতা গো ধন ডিজাইন ছতা দুতি গো বাবা এ ধন সবু ঘিনি দেবি নেব হায় হায় হেলে গোলাবেলে মতে হা এ ধন গোলাবেলে মতে সতে কহ কাঁটা দেব আর দেখো ତମକୁ ତ ସବୁ ଘିନି ଦେମି ନେବ হা হা ହେଲେ ଇନୁ ଗଲା ବେଳକେ ମତେ କାଣା ଦେବ ଯେ କହ तुमको कणा देबी जानिछ ହଁ हे टाई टाई बाय बाय करी करी जिमी को ଏ ଧନ ଗଲା ବେଲେ ମତେ ଚୁମାଟେ सिग्गो मा के देखु छ का बोली छन को मामू हटा ସରି ଏ ଧନ ଗଲା ବେଲେ ମତେ ଚିହ୍ନାଟେ ଦେବ এ ধন যুগে যুগে বা ভাব গো মোর দুদিকা দুতি গো দেখো ধন ତମକୁ ସବୁ ଆଣିଦେମି ହେଲେ ସଜନି ଯ ଯେ ମୋର ଧନ ମାଲିକ ଟିକେ ଆଣି ଦେବ ଯା जे बाबू को ଉଆ हेले जीवाटा जो हेले हे कदम तले ना बैठिबा कपिला ମୁଇଁ ହେ କଦମ ଗସ୍ତୁର କାହିଁ ନାଇଁ ଯାଏ अरे कदम तले टिपी के नाइ चखबो ନାଇଁ ଯାଏ ଗो तुम्हार बापा मार गुटे बोली पिला हाँ। यदि हिटी हुटा पइला बोले गुड़ हाथ भांगी पड़ीथिबो ନାଇଁ ଯାଏ আর মই কেন দিবি মই সে ফুলসা তলে থিবি तुमे से अमरी लोटा थिबो यदि डुड़ा डुड़ी रे थिबा बोले माछ मछा टिके धरुथिबो पिला का मसा ना हले भात नहीं सुआसी ଦୁତି ଗो बाबा ଦେଖ ଧନ ତୁମେ ଯ ହେଲେ ଧାଇଁ କଲା ଆବ मामू জিবি আর আইবি বল हंता का बाबू को উয়া अरे प्रेम पिरती नाई मन किछि मर फुलमती काय गरीब काय धनी जाती আরে তি বজা কেনতা দেবে ঘাটু अरे मुई फूल तुई प्रजापति मर कन्हई काय गरीब काय धनी जाती मामू गो ई पिला गरीब नहीं जानले कि धनी नहीं जानले कि सुंदरी नहीं जानले कि बिलई भी नहीं जानले जनटा पहले सटत चल ले और जते बुझाले गला नहीं बुझले देखो तो कंता कथा बार्ता जे बाबू गो मागो रामबोली पूछते दे सुंदर बाबा जो हट कते हंता नहीं गो আমার জনে বাবা केते सुंदर ଦୁତି କୃଷ୍ଣର ମନକୁ ଧୋଇ ଦଶ ଦଶ ରଙ୍ଗା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ ଭଗବାନ ତାଙ୍କର ସର୍ବ ମଙ୍ଗଳମୟ କରିଥାନ୍ତୁ ବୋଲା ନନ୍ଦେ କୁମାର हरिबो ଦୁତି ଗो बाबू ତମେ ଯୋଗ ଧନ ଦେଖ ଚାରଟା ଉପରେ ହେଲାଣି ଟାଇମ୍ सते हाँ। बाबू गो ଓଆ हंता हले
থলে না যে থিব গ পিলা হ্যাঁ হায় মুই চললি হ্যাঁ সজনী গলি ঠিক আছে আর আইলি হই নেই কাঙ্গ মামু